जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज नवरात्रि के सातवां दिन हरे, तो आप जम्मो संगवारी मन ला सप्तमी के बहुत बहुत बधाई हो। कल अष्टमी रही, तो चलो फिर आज के ब्लॉग ला शुरू करथन। का स्पेशल होने वाला है, कौन कौन गेस्ट आने वाला है, ठीक है, ब्लॉग में बने रहो। हेलो भाभी। और सब बढ़िया? बढ़िया, बढ़िया। संगवारी हो, मिंटू बहन बना है हमारे शहर के पार्षद। लेडीज लोग को बिना मेकअप के कोई नहीं पहचानते। बाबू आना। डांस क्लास का एकदम अच्छा है। लेकिन मैं सही बोल रही हूँ। हमारे यहाँ वाला। हाँ, हाँ। सीखूंगी मैं डांस क्लास। अच्छा, मैं उसी के कारण तो और नहीं आ पा रही। हाँ। नमस्ते, नमस्ते। आंटी को डांस क्लास सिखाती है ना, वही आंटी। कौन सी क्लास में पढ़ती है? क्लास 1 में। आएंगे क्या? उसका बहुत मन है डांस सीखने का, डांसिंग क्लास। वो डांस ऐसे ही करती है, करती हूँ। चलिए, अब ये सामान अभी शिफ्ट करने में थोड़ा टाइम लगेगा, अप्रैल में ना रहेगा सामान पूरा। अगले महीने से जाओ। हाँ, मैं अप्रैल रहेगा पूरा। संगवारी हो, मोर भैया भाभी मन आहे, बड़े भाभी, बड़े भैया, अउ बेटू मन भी आहे, अउ माँ भी आहे साथ में। आप मन भी मिलो, फिर मामा, सबसे पहली बड़े मामा आहे। मैं दरी भाभी मन ला आहिच कहत रहे हूँ, वो बात नहीं है भाभी मन। सब झन आए रही, सब लोग पूरा हमर मन के गड़बड़ा। बता तो रही से। कैसे? हाँ। सब झन मोला कमेंट करत हे, तो भैया भाभी मन कैसे नहीं आती के? एदे अभी बड़े भाभी आए संगवारी हो, दिन छोटे भाभी आए से, अउ कल हो सकी त आही टिंकू मन, नहीं तो परसों आही। ए मोर बुआ आहे, छोटे बुआ ह। लल्ला, मामी पाई है, मामी पाई है। हाँ? कौन पाया बेटू को? बिना ना। संगवारी हो, मोर बुआ सास हरे, सबसे छोटे बुआ सास हरे संगवारी हो, छोटे बड़े, और फूफा जी भी आहे इधर। अब ये छोटे से बाबू। ये मम्मी ना डोकरी दादी बन गई है। इसकी दादी है तेरी मम्मी। और दादी और पोती का सेम सेम हो गया है कपड़ा। अटल बिहारी वाजपेयी हमर गांव घर के। आंटी जी। और थोड़ा से असक्षम हो गया है। हाँ। अध्यक्ष महोदय जी। बोला मानना पड़ेगा परम। संगवारी हो, फलाहार करत हन, एदे चाची बनाए हे साबूदाना के खिचड़ी बोलथे ना, आलू साबूदाना फल्ली डाल के, बहुत टेस्टी बनाथे चाची ना। तो मम्मी अउ मैं दोनों झन खात हन, बाकी सब झन खा डरे हवय। हमन पहले से खा डरे हन। हमन ना मेहमान आ गे रिहिस तो बैठ गे रहेन, त नहीं खा लेन। अब आज हरे नवरात्रि के सातवां दिन, अउ 7 दिन ऐसे निकलिस संगवारी हो, बिल्कुल भी पता नहीं चलिस हे। अउ कल अष्टमी हरे, ओकर बाद फिर विसर्जन होही। तो जैसे जैसे दिन पास आत ना, तो थोड़ा अजीब लगत हे, काबर कि इतना दिन तक माता रानी के सेवा करेन, आरती करेन, अब एकदम सूना सूना लगही माता रानी ह जब विसर्जन हो जाही त, तो एकदम अजीब लगत ना। लेकिन बच्चे ना, बाकी पूरा 7 दिन ला इतना अच्छा से एंजॉय करेन संगवारी हो। ये मौका बार बार नहीं मिले करके ना, सब कोई एकदम अच्छा से एंजॉय करिस हे। संगवारी हो, मेकअप वेकअप नहीं करत हन ना, कैसे दिखत हन हमन, एकदम सीधा पार्टी के दिन मेकअप करके निकलबो। कोनो नहीं पहचानत हमन ला। कोई नहीं पहचानत। देख के डरा गे थे बिना मेकअप के। बिना मेकअप के। और ऊपर से आके बिच्छू खा के एकदम सुंदर लगत हो दोनों सास बहू के। संगवारी हो, चाची मन आहे, बड़ी मम्मी, चाची, भाभी, बुआ, सब कोई हवे, छोटे से भतीजा आहे। ये देख। छोटी सा भतीजा है ना बेटू? तो अभी से यूट्यूब में आ गया। कै महीना का अभी? 1.5 महीना का है और अभी से यूट्यूब में आ गया ना बेटू? बाबू। का नाम है? ए दे, छोटे से बाबू, छोटे से बाबू जवारा दर्शन करे बर आस ना बाबू। ये तो बेटू, छोटा सा भाई है, देख तो। ये देख, छोटा भाई। ये देख। छोटू सा भैया है। हाँ। पाएगा क्या? छोटा भाई को पाएगा? पकड़ो भैया को, पकड़ो। अब एखर सामने मैं एकदम बड़े लगत हूँ, है ना? हाँ, हाँ, ये बड़े लगत है। हाँ। ये छोटे लगत है। हेलो कर दे बेटू। हेलो। हेलो। ये दे, वो हेलो करत हे। दोनों भाई हाथ मिलावत हे। ये देख। हेलो। देख तो। ये भारती दीदी बना है। मुझे ढालना है। मुझे ठा डाले बाबू के। हाँ। कहाँ है बाबू? वो 6 कंप्लीट है ना? हाँ। प्रणाम बुआ बोले। जेठ आपके यहाँ ना 40 साल लगी। हाँ। 8-9 महीना में लइका मन तको बाढ़थे ना, त इसने ना जवारा भी बाढ़थे। हाँ, नहीं, मतलब, ये ना 9 महीना पूरा 9 दिन के बराबर रहिथे माता कोख में रहिबे, बच्चा पेट में रहिबे त। ए हाँ, हाइटेड। अब बाल है ना, एकर चोटी 6 फीट हो गए। ये बेचारा टकलू है। त बड़े दिखत हे, ये ह शिवांश से 1 महीना बड़े संगवारी हो। रौनक नाम है। ए दादा, ए दादा, ये कतना नाचत हे, कतना नाचत हे। नाचत हो। संगवारी हो, आंटी अंकल जी मन आहे दर्शन करे बर। एक गुड़िया भी आहे। क्या नाम है बेटा आपका? शिवी देवांगन। शिवी देवांगन। शिवी। संगवारी हो, भैया भाभी मन आहे। घनश्याम भैया, भाभी और एक गुड़िया मन भी आहे, तो माता रानी दर्शन के लिए। और सब देवांगन मन इतना ज्यादा खुश है, यहाँ जवारा बोआ है त एकदम खुश है सब कोई। और मोर ब्लॉग रोज काकर कारण आज दिखाता, चलो आप मन ला। ए देखो, ए मोर बिटिया रानी के वजह से मोर ब्लॉग रोज आथे। Thank you, thank you. Welcome, welcome. ई हरे संगवारी हो, कैमरा के पीछे के राज हरे, ये तमन्ना ह। रोज मोर वीडियो शूट करथे और रोज ब्लॉग डलथे मोर। एक नया मम्मी मन के डिमांड में बनत लगा है। एक झन नया मम्मी है, दू झन है, दूसरैया, ये तीसरैया, चार। और बाकी मन होती है। सुहाना भाजी नोनी। ये हमर बहू मन, हमर बहू मन बैठे हे, जैसे कट्टा भाजी। ए जी, जो भाजी खाना है ना, तोड़बे तब खाए मिली। नहीं, तोड़बे खाए मिली। सुबेरे खा, सुबेरे। बारे में नहीं तोड़ो, नहीं। तो काली हम उपास रहिबो रे, भाजी थोड़ा सा ना। काली अष्टमी के तोड़े के लोग तोड़ के जाओ, खा ले। तोड़ के खा दे, काली अष्टमी का उपास रहिबो। मैं तो वर्षा सामान मत बचा दू, तो सामान। साड़ी हो, मत भाई, सामने देखा ना, हम नहीं देख के कहाँ बैठ गए। हम बोल रहे थे कि बताइए, भाजी थोड़ी देर खाएगी, भाजी के बताइए। अच्छा, तनु की वो तो बुला के कि भाजी तोड़े बतवा। संगवारी हो, फैमिली के साथ इतना अच्छा लगत हे, कब सुबह होथे, कब रात होथे, पता ही नहीं चले। ये दे, सब्बो झन बैठ के गोठियावत हन, मस्त भाजी वाजी तोड़त हे सब झन। सब दादी मन खट्टा भाजी है कि सब झन भाजी तोड़त हन का। अरे हो दादा, देखो वो दादी पानी देवत हे। आजकल के ना दादी दादा मन भारी एडवांस रथे संगवारी हो। तुहर नाती हे त हमला पूछे नहीं, खा हस कि नहीं खा हस। हमर दादा ल देखो पानी ला ला के देवत हे। अभी नहीं खवावत हमला। ए संगवारी हो, आज का सब्जी बने हे? सेमी आलू भांटा। एती बर पत्ता गोभी आलू, एती बर दाल, एती बर चावल, पूड़ी, पापड़, अचार। बप, बप। गधूराम थूक निकालता है। संगवारी हो, आज के ब्लॉग यहीं तक रहिस हे और कल हरे अष्टमी, तो आप मन है ना अभी 2-3 दिन लगातार डेली ब्लॉग देखना। चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो कर लू। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये वीडियो पसंद आए होही तो लाइक कमेंट करके जरूर जाओ। ठीक है, बाय, गुड नाइट।